सोमेन यजते देवसुवामेतानि हवीकुंषि भवन्ति एतावन्तो वै देवानागुं सवाः तयेवास्मै सवान् प्रयच्छन्ति तयेनं पुनः सुवन्ते राज्याय देवसूराजा भवति। दुर्दक्षेद्वारा परमेश्वर प्रीत्यर्थम तदेव मुहूर्त्याद्य ब्रह्मणः दीपरार्थे श्वेतवराह कल्पे वसुमन्वन्तरि अष्टाविंशतिमे कलिये प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः प्राप्ते अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादि षष्ठिसंवत्सराणां मध्ये शोभकृतनां संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ धनुर्मासे शुक्लपक्षे पंचम्यां शुभदितौ वासरः भानुवासरयुक्तायां श्रवणनक्षत्रयुक्तायां शुभयोग शुभकरणे एवं गुणविशेषविष्टायामस्यां वर्तमानायां पंचम्यां पुण्यतिथौ जन्म नक्षत्र இது ஜென்ம நட்சத்திரத்துக்கு பண்றது தானே அதே சொல்லி श्री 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 भगवान योगी राम शरद कुमार महाराज आराधनं करिष्ये रत्नम अपोपस्पश्य अभिषेकத்துக்கு ஆரம்பிச்சலாமா அவ்வளவுதான் आराधनं தாஸ்தானம் ஒண்ணுண்டவரே शोभनाते गणपति कुम्भवामहे कविं कवीनामश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् अस्मिन् राविम्बे सुमुखं यथा सुखं यथा स्थानं प्रतिष्ठापयामि शोभनाते क्षेमाय पुनरागमनाय च वर्माவை அதுக்கப்புறம் இத பிடிச்சுக்கோ ब्रह्मजिज्ञानम् आरम्भयामः ब्रह्मजिज्ञानं प्रथमं परस्ताद्विषेमतस्तुरुजो वेन आवह स भूत्या पुमास्य विष्टा सदस्तयो निमसदस्य विवह नागे सुवर्णमुपयत्पदं तं कृतावेनन्दोऽभ्यजक्षतत्वा हिरण्यपक्षं वरुणस्य दोदयमस्य लोकोशगणं भरण्याम् आप्यायस्तु समेतमे विश्वदस्वामवृष्णियां भवावाजस्य सङ्गते रुद्रो अग्नो यो अप्सयो ओषधीशयो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तदे पदम् समोढमस्य पागुं सुरे आपो वा इदगुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावा पशव आपो नमापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्चन्दागस्यापो ज्योतिगस्यापो यजोगस्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भोर्भुवस्वरापवो अपः प्रणयति श्रद्धा वा आपः श्रद्धामेवारभ्य प्रणीय प्रचरति अपः प्रणयति यज्ञो वा आपः यज्ञमेवारभ्य प्रणीय प्रचरति अपः प्रणयति वज्रो वा आपः वज्रमेव भ्रातृव्येभ्यः प्रणीय प्रचरति अपः प्रणयति आपो वै रक्षोऽग्निः रक्षसामपहत्यै अपः प्रणयति आपो वै देवानां प्रियं धाम देवानामेव प्रियं धाम प्रणीय प्रचरति अपः प्रणयति आपो वै सर्वा देवताः देवता एवारभ्य प्रणीय प्रचरति अपः प्रणयति आपो वै शान्ताः शान्ताभिरेवासुजुगुं शमयति देवो वत्सविदोत्पुनातो अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः सहिरत्नानि दाशुषे सुवाति च पिता भगः तं भागं चित्रमीमहे कूर्चाग्रे राक्षसान् घोरान् छिन्दिघर्मविघातिनः वामर्पयामि कुम्भेऽस्मिन् साफल्यं कुरु कर्मणि वृक्षराजसमद्भूताः शाखायाः पल्लवत्वचा युष्मान् कुम्भे त्वर्पयामि सर्वदोषापनुत्तये नालिकेरसमुद्भूत त्रिनेत्रहरसम्मद शिखयादुरितं सर्वं पापं पीडां च मेनुत सर्वे समुद्राः सरिततीर्थानि च नदाहृताः आयान्तु देव पूजार्थं दुरिदक्षयकारकाः गंगे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इमं मे वर्णश्रुति हवमद्याजमृडय
त्वामवस्युराचके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्तेजमानो विर्भिः अहेडमानो वर्णेह बोद्धिरुषगं समान आयुः प्रमोषीः अस्मिन् कुम्भे सकलतीर्थाधिपतिं वरुणं ध्यायामि वरुणमावाहयामि आसनं समर्पयामि अक्षतान् समर्पयामि धूरसिधोरधोर्वन्दन्धोर्वधयो अस्मान् धोर्वदिदन्धोर्वयं वयम् ॐ जुम्बकाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् वन्दे पवमानस्व हिरण्यवर्णासु ॐ पुण्याहं वाजयिष्ये ॐ वाच्यताम् ॐ हिरण्यवर्णासुजयः पावकायासु जातः कश्यपोयास्विन्द्रः अग्नीया गर्भन्दधिरे विरूपास्तान आपश्यग्रस्यो न भवन्त या साकुं राजा वरुणो याति मध्ये सत्यानृते अवपश्यञ्जनानां मधुश्चुदश्चुजयो याः पावकास्तान आपश्यग्रस्यो न भवन्त यासान् देवादिवि गृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति याः पृथिवीं पयसोऽन्दन्ति शुक्रास्तान आपश्यग्रस्यो न भवन्त शिवेन मा चक्षुषा पश्यता पश्यवया तनवोपस्पृशदत्तसम्मे सर्वागुम् अग्निगुम् रप्सुषतो हुवे वो मयि वर्चो बलमोजो निदत्ता पवमानः सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता स पुनातु मा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहि मा शुक्रेण देवदीद्यते आग्ने कृत्वा कृतो गुम्रणो यत्ते पवित्रमर्चिषि आग्ने विदधमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे यक्षुदेवी पुनति देव्यागाते यस्यै बह्वीस्तनवो वीतपृष्टाः तया मदन्तः सदमाद्येषो वयज्ञस्यामपतयोरयीनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनादो वातः प्राणेन शिरोमयो भूः द्यावापचवे पयसा पयोभिः ऋतावरी यज्ञिये मा पुनीतां बृहद्भिः सवितस्त्रिभिः वरिशिष्टैर्देवमन्मभिः आग्ने दक्षैः पुनाहि मा येन देवा अपुनत येनापो दिव्यङ्कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे पावमानीरध्येति ऋषिभिः संवृतकुं रसम् सर्वकुं सपोतमश्नाति सुदितं मातरिश्वना पावमानीर्यो अध्येति ऋषिभिः संवृतकुं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकुं सर्पिर्मधुतकं पावमानी स्वस्तयनीः सुदुगाहि स्वतीः ऋषिभिः संवृतो रसः ब्राह्मणे स्वमृतकं हितं पावमानीर्दिशन्तु नः इमं लोकमचो अमों कामान् समर्दयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्तयनीः सुदुगाहि घृतश्च्युतः ऋषिभिः संवृतो रसः ब्राह्मणे स्वमृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रम् शतोऽध्यामगुं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सामा पुनातो सोमस्वस्यावरणः समीच्या यमो राजा प्रमणाभिः पुनातु मा मोर्जयन्त्या पुनातो भूर्भुवस्वः तत्संयोरावृणीमहे गातुयज्ञाय गातुयज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः
स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 अस्मात् कुम्भात् सकलतीर्थाधिपतिं वरुणं यथास्थानं பூஜாதிவ்யானி ப்ரோக்ஷே அப்படின்னு சொல்லி எடுத்துடலாம். எடுத்து எதுவும் ஒன்றும் பண்ண வேணாம். அது எப்படி வச்சு என்ன கடைசி வரைக்கும் வச்சுட்டு அப்படியே அபிஷேகம். ஆமாம், சரி, அடுத்த தேவத்தை பாரு. க்ஷேத்ரஸ்யபதிநாவயகம் விதேனேவதயாமசி காமஸ்வம் போஷேன்வாசுராமடாதீதிஷே அஸ்மின் கும்பே க்ஷேத்ரபாலகம் த்யாயாமி அவாஹயாமி ततवेदसे सुनवामसोममराति यतो निजहाति वेदः सनः परिषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णान् तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेर्जुष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः. अस्मिन् कुम्भे दुर्गा परमेश्वरीं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो लक्ष्मणः प्रचोदयात्. महादेव्ये च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. अस्मिन् कुम्भे लक्ष्मीनारायणं ध्यायामि आवाहयामि. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. गौरीमिमाय सलिलाय दक्षत्येकपदी द्विपदी चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवशी सहस्राक्षरा परमे व्योमन्. अस्मिन् कुम्भे उमामहेश्वरं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. ब्रह्मजिज्ञानं प्रथमं पुरस्तात् दिशीमतस्सृजो वेनावः सपुत्र्या पुमास्य विष्टा सदश्च योनिमसदश्च विवः. वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्. वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मपत्न्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात्. वाणी हिरण्यगर्भं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने. अस्मिन् कुम्भे हनुमत् समेत श्रीरामचन्द्र प्रभुं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनम् अभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रकं हविषाय जाम अपपाप्मानं भरणिर्भरन्तु. अग्निर्नः पातु कृत्तिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासां विचक्षणाम् अविरासञ्जुहोतना. यस्य भान्तिरश्मयो यस्य केतवः यस्येमा विश्वा भुवनानि सर्वाः स कृत्तिकाभिरविसंवसानः. अग्निर्नो देवः सुवितेत धातु भरणि. भगवान् विचष्टां पंचामभयङ्गनोतु. यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनम् अभ्यषिञ्चन्त देवाः अपपाप्मानं भरणिर्भरन्तु. सकलनक्षत्रं ध्यायामि आवाहयामि. अस्मिन् कुम्भे सकलनक्षत्रं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. साधक स्वामी साध्यं तवतिं वद आमोदोपासनं मत्कार्यं साधय प्रभो. असाध्य साधक स्वामिन् असाध्यं तव किं वद रामदूत कृपा सिन्धो मत्कार्यं साधय प्रभो. सर्वकल्याणदाधारं सर्वापत्र निवारकम् अभार करुणामूर्तिं माञ्चनेयं नमाम्यहम्. अस्मिन् कुम्भे रामदूत वीर महाधीर हनुमध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि.
யோகிராம் சரத்குமார் தியாயாமி ஆவாஹயாமி போற்று. ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. ஆரம்பிக்கலாம். ஆரம்பிச்சிடலாம். உனக்கு நேரம் தான் வேலை. அவனுக்கு வந்து புருஷுக்கு ஆரம்பிச்சு அதை அப்புறமா பார்த்துக்கலாம். லாஸ்ட்டாக தான் ஸ்நானம் பண்ணிட்டு அதுக்கப்புறம் தான் அபிஷேகம் சரி, பண்ணும். இப்போ வந்து ஃபஸ்ட்டு எடுத்தோடனே சஞ்சமே ஆரம்பிச்சு ருத்ரம் சொல்லி இப்படியே புருஷ சொத்து சொல்லிட்டு அப்படியே போயிட்டே இருக்கேன். சரியா? ஓம் ஸ்ரீ குருभ्यो நமः. ஹரிஹி ஓம். गणान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ॐ श्री महागणपतये नमः. च मे मयश्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुश्च मे सीरं च मे लयश्च मृतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नाभयश्च मे जीवादश्च मे दीर्घायुत्वं च मे भयं च मे सुखं च मे चयनं च मे शूषा च मे सुदिनं च मे. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ नमो भगवते रुद्राय. नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः. नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः. या दैश शिवतमा शिवं बभूवते धनुः. शिवा शरव्याया तव तया नो रुद्रमृडया. या ते रुद्र शिवा तनोरघोरा पापकाशिनी. तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः. यामिषं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे. शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगते. शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चा वदामसि. यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुं सुमना असते. अध्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिषके. अहेगश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च धान्यः. असोयस्ताम्रो अर्ण उत बभ्रुः मङ्गलः. ये देमागं रुद्र अभितो दिक्षु श्रुता सहस्रशो वेशागुं हेरयीमहे. असौयो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः. उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः. उदैनं विश्वभूतानि सदृष्टो मृडयातिनः. नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे. अचो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः. प्रमुञ्च धन्वनस्तमुभयोरात्नियोज्य. याश्च ते हस्तैषवः पराता भगवो अवदत्य धनुस्त्वगुं सहस्राक्षतते शुधे. निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव. विज्यन्तनुक्कवर्धिनो विशल्यो बाणवागुमुत. अने सन्नस्य शव आभुरस्य निसङ्गतिः. या ते हेतुर्मे दुष्टमास्ते बभूवते धनुः. तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिद्भुज. नमस्ते अश्वायुधाय धृष्णवे. उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने. परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः. आचोयैषु दिस्तवारे अस्मन्निदेहित. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेव. त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नील मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशान् शपतये. नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये. नमो नमः सस्मिञ्जराय मते पथीनां पतये. नमो नमो बभ्लुषाय विव्याधिनेन्नानां पतये. नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये. नमो
भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्रवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने स्थेनानां पतये नमो नमो निषङ्गिने यशुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रिकाविभ्यो जिघागुंसभ्योमुष्णतां पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्जरभ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णीशिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः आदन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छभ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च गानेभ्यश्च वो नमः स्वभ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यस्त्रिगुंहतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो भ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लके वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो भ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारे कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईशकृभ्यो धन्वकेभ्यश्च वो नमो नमो मृगयेभ्यः स्वनेभ्यश्च नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च चिपिविष्टाय च नमो मेरुष्टमाय चेषुमते च नमो आक्रस्वाय च मनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवर्धने च नमो अग्रियाय च पचमाय च नमः आशवे चाधिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्व्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अपकल्पाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च चावसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेनाय चाशुरथाय च नमः शूराय चावभिन्दते च नमो वर्मिने च वरुचिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः चक्षुदसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने जयजुधिमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः स्तुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सोत्याय च सरस्याय नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय नमः ईध्रियाय च तप्याय च नमो वाट्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्काय च पशुपते नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्ते च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमश्चैत्याय च गोल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय
तरणाय च नमः आतार्याय च लाड्याय च नमः षष्ट्याय च पेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमैरण्याय च प्रपत्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः स्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च कक्वरेष्ठाय च नमो हृदयाय च नवेश्याय नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णषड्याय च नमो गुरुमानाय च भिक्नते च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागुमृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्भक्तेभ्यो नमः आनिर्हदेभ्यो नमः आमी भक्तेभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां मा भेर्मा रोमो येषां किञ्चनाममते याते रुद्र शिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दयानो मृडजीवसे इमागुं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराग प्रभरामहे मतिम् यथा न शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टङ्ग्र अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो मयस्कृते क्षयद्वीराय नमसा विधेमते यत्सञ्चयोश्च मनुराय च पिता तस्यामतवरुद्रप्रणीतौ मानमहान्तमुतमाना अर्भगं मानवुक्षन्त उतमानवुक्षितम् मानवधे पितरं मोदमातरं प्रियामानस्तनवो रुद्ररीर्षः मानस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेशरीर्षः वीरान्मानो रुद्रभामिदो वधीरः विष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोग्नौत पूरुषज्ञे क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिजदेव प्रोक्यदा च नः शर्म यच्छद्विपरः स्तुहे श्रुतं कर्तसदं युवानं मृगन्न भीममुपहर्तृमुग्राम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरातनुवद्भ्यस्तनुष्वमेध्वस्तोकाय तनयाय मृडया मेरुष्टमशिवतम शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निदाय कृत्रिमसान आचर पिनाकं बिभ्रदागहि नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं हेतयोन्यमस्मन्निवपन्तु सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव एतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्या तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्नवेऽन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवा शितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथापतिरक्षय ऐलभृताय व्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति सृगावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्राविदस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्या येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रदेशेर्दशो देशे दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते मृडयन्तु ते यन्द्विष्मो यश्च नोद्वेष्टितं वोजम्भे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् य रुद्रो अग्नो य अप्स्यवोषधीषु य रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुति यस्सु सस्सु धन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य
यक्ष्वान्महेशौ मनसाय रुद्रन्नमो बिर्देवमसुरन्तुमस्य अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषु योऽयगुं शिवाभीमर्षणः एते सहस्रमयुतं पाशा मृत्योर्मत्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां गञ्जिरशिरुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाभ्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ॐ शान्तिः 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 सदाशिवो अग्ना विष्णो सजोषसेमा वर्धन्तु वाङ्गिरः युम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे शुभश्च मे प्राणश्च मे व्यानश्च मे शुश्च मे चित्तञ्च आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनूश्च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे ज्येष्ठ्यञ्च आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे वामश्च मे मश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे पश्चिमा च मे भस्मा च मे द्राघुया च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे बलञ्च मे वचश्च मे त्रिजिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिष्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सुपथञ्च मरुद्धञ्च मरुद्धिश्च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मृतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे सगनञ्च मे शोषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सोनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे शक्तिश्च मे सपेदिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूयवाश्च मे नञ्च मे क्षुश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वा गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गाश्च मे सविता च मयीन्द्रश्च मे सरस्वती च मयीन्द्रश्च मे पूषा च मयीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मयीन्द्रश्च मे मित्रश्च मयीन्द्रश्च मे वरुणश्च मयीन्द्रश्च मे त्वष्टा च मयीन्द्रश्च मे धाता च मयीन्द्रश्च मे विष्णुश्च मयीन्द्रश्च मे शिरो च मयीन्द्रश्च मे मरुदश्च मयीन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मयीन्द्रश्च मे अन्तरिक्षञ्च मयीन्द्रश्च मे द्यौश्च मयीन्द्रश्च मे दिशश्च मयीन्द्रश्च मे मूर्धा च मयीन्द्रश्च मे प्रजापतिश्च मयीन्द्रश्च मे अगुंश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च म उपागुंश्च मे अन्तर्यामश्च म ऐन्द्रवायमश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मञ्ची च म आग्रे
वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुदग्रहाश्च मे दिग्राह्याश्च म ऐन्द्राग्नश्च मे देवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे यद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्णियाश्च मे चुचश्च मे चमसाश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च मौपरवाश्च मे धिजवने च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे भूतभृच्च म आदवनीयश्च म आग्निरञ्च मे हविर्दानञ्च मे गहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे वभृजश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दिदिश्च मे द्यौश्च मे अंगुलयोदिश्च मे यज्ञेन कल्पन्तामृच्च मे साम च मे स्तोमश्च मे यजुश्च दीक्षा च मे तपश्च मरुदश्च मे व्रतञ्च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहत्रतन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवी च मे दित्यवा दित्योहि च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्योहि च मे पष्टवाच्च मे पष्टौहि च म उक्षा च मे वशा च मर्षभश्च मे वेहश्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सदिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे त्रिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्चाभिजश्च कृतश्च सुवश्च मूर्धा च व्यश्नियश्चान्त्यायनश्चात्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडा देवहोर्मनुर्यज्ञनिर्बृहस्पतिरुक्थामदानि सकुंसि षद्विश्वे देवासो उक्तवाचः पृथिवीमातर्माहि गुंसेर्मधुमनुष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदेन् देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूषा मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभा पितरो नु मदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः पुरुषः ततो विश्वं व्यक्रामते शासनानशने अभि तस्माद् विराट जायत विराजो अधिपुरुषः स जातो अद्य ऋच्छत पश्चाद्भो विमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म इत्मः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्त समिधः कृताः देवाय यज्ञन्तन्वानाः अवघ्नन् पुरुषं पशुं तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः
संभृतं वृषधाज्यं पशोगश्चादुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एके चोभयादतः गावो हजग्निरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यदधुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य गौ बाहो कावोरोपादा उच्येत ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहो राजन्यकृतः पूरो तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागं श्रोत्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासीदन्तरिक्षं शेष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अभ्यः सम्बोधः पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वश्चाभिदधत् रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीना पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्य आधपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्वशे क्रीष्टते लक्ष्मीश्च पद्यौ अहोरा